वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर। धान लुवत म हँसिया पाएँव, कोदो लुवत म बछिया, धान लुवत म हँसिया पाएँव, कोदो लुवत म बछिया, रद्दा रेंगत म डौकी पाएँव, ओकर नाव मन बसिया, चिकारा बाजे। वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर। मैं ये चाहत हौं कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार भाई मन जतना आगे बढ़ना चाहय, आगे बढ़य। ये ह कलाकार एक कलाकार होथे, न वो कलाकार छोटे होय, न वो कलाकार बड़े होय, ओकर नाम सिर्फ कलाकार होथे। और हम चाहथन कि हमर छत्तीसगढ़ के नाम आगे बढ़य और अच्छा-अच्छा गीत गावय और हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करय। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर और आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन के इंटरव्यू वीडियो देखे बर मिलथे, ओखर मन के सोर संदेश हमन ह लेके आप जम्मो झन के बीच म आवत रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ म हमर पहुना हवय छत्तीसगढ़ के लोक कलाकार, आकाशवाणी एवं दूरदर्शन कलाकार हवय मोहन बघेल जी, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो और एखर मन के जो संगीत के सफर हवय, कैसे संगीत से जुड़िन हवे और संगीत के प्रति कैसे रुझान करिस हे, सब कुछ आप मन ला बघेल जी अपन जुबानी बताही। तो बघेल जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, जय जोहार हवय। आज के दिन बड़ा खुशी के दिन हे। जेन भी दर्शक बंधु हमर प्रोग्राम ला देखत हे, उमन ला जय छत्तीसगढ़ और राम राम, जय सतनाम। तो बघेल जी, आप मन के रहना कहाँ होथे और आप मन के पैदाइशी गांव कहाँ हे, हमर दर्शक मन ला बताए रहिथव। वैसे तो मोर गांव पकरिया हे, मुंगेली जिला बन गए अभी। हाँ। और ये कलाकारी क्षेत्र ह मोर बचपना के शौक रहिस। अच्छा। तो बचपना के शौक ऐसे रहिस कि जो मोर पिताजी रहिस ना, ओकर बाप रहिस, मोर दादाजी, हाँ, वो चिकारा वादन करत रहिस, अच्छा, चिकारा बजावत रहिस। और जो मोर माँ के ओकर बाप रहिस, मोर नाना जी, हाँ, वो तबला बजावत रहिस। तो दोनों झनों मन, एक झन चिकारा बजावे मोर बाबा ह, और नाना चा तबला बजावे। हाँ। तो मैं ह किनारे में बैठे बैठे सुनत रहा। अच्छा। तो मोला बड़ा अच्छा लगे। हाँ, हाँ। तो मोर बाबा बोले मोला, "बेटा, एक दिन तहूँ अच्छा कलाकार बनबे, चिंता मत कर, अच्छा गायक बनबे तैं ह, और तोर जो लक्षण हे, कलाकारी में बहुत रुचि हे," ऐसे कह के मोला आशीर्वाद देवे वो ह। हाँ। तो मैं हा, मोर गुरुजी रहिस, एक तो मोर बाबा गुरुजी हे, मोर नाना गुरुजी हे, हाँ, है ना? ओकर साथ साथ में जैसे मोर प्रीतम पहाड़ी गुरुजी हे, है ना? छत्तीसगढ़ अंचल के हमर सुप्रसिद्ध गायक कलाकार रहिस, ओहो मोर गुरुजी हे। अच्छा, फिर जवाहर बघेल गुरुजी, है ना? ओकर से मोर अच्छा घनिष्ठ रिश्तेदारी रहिस और बैठना उठना रहिस, तो गायकी के लाइन में मोला अच्छा ओमन बतावय, "एला ऐसे गाय कर बेटा, एला ऐसे गाय कर बेटा," तो ज़्यादा अच्छा लगही, ऐसे कह के मोला शिक्षा दे ओमन गुरुजी। अच्छा, और आप मन के उम्र के बात करिन त बता रहिथव, आप मन के उम्र कतेक हे और ये संगीत लाइन में आप मन ह कतेक साल हो गए हे जुड़े हुए, बता रहिथव? मैं हा, मोर उम्र अभी 55 साल हे, लेकिन मैं 35 साल हो गए ये कलाकारी क्षेत्र में जुड़े हुए हूँ। और एकर पहली ना मैं पंथी गीत गात रहें और पंथी नाचत रहें, और रात के जयंती कार्यक्रम में अगर ये हो जाए, ज़्यादा रात हो जाए, कलाकार मन धोखा दे दें कोनो, तो मैं रात के छैला नाचा भी करत रहें, जो मैं डांसर के काम करत रहें। अच्छा। हाँ। तो जैसे आप मन ह अपन शुरुआती दौर म नाचा करत रहे हो, डांसर भी करत रहे हो, ओखर बाद आप मन ह दूरदर्शन में, आकाशवाणी में भी अपन प्रस्तुति दे, और अभी आप मन के बहुत सारा गीत संगीत यूट्यूब चैनल में भी देखे सुने बर मिलथे। तो आप मन ह बता रहिथे कि कब से आकाशवाणी से आप मन ह दूरदर्शन से अपन मन के प्रस्तुति देला चालू कर रहे हो, अउ कैसे टाइप के गीत संगीत आप मन ह दे हव? मैं ह आकाशवाणी म वो गीत गाए हव, ये दुनिया बिगड़ गे लिगरी चारी म, है ना? ओकर बाद गाए सरहा मउहा के पानी, मोर गायिका गाइच, है ना? ओकर बाद रुपया म 16 आना, वो गीत गाएंव, कर्मा गीत गाएंव, ददरिया गाएंव, आकाशवाणी बिलासपुर में मैं गाए हूँ, बहुत गीत मोर चलत रहिस, है ना। मोला काबर गढ़े भगवान मानुष तन चोला, तन के दुख सहावय नहीं, कोनो बात पतियावय नहीं, अब तो गुने ल होगे मोला, मोला काबर गढ़े भगवान तैं मानुष तन चोला। ये गीत ल आकाशवाणी बिलासपुर में गाए रहे। अउ ओकर बाद में बहुत सा एल्बम निकले हे मोर, मोर कम से कम 40 ठो एल्बम निकले हे। आरके कंपनी से निकले हे, जीके कंपनी से निकले हे, भी सीरीज से निकले हे, केके से निकले हे, नटराज कंपनी से निकले हे, है ना? और जबलपुर सोना कंपनी से निकले हे। बहुत सा कंपनी में गाना गाए मैं। तो सबसे प्यारा गाना मैं गाए रहे हूँ, चिकारा बाजे। अच्छा, हमर दर्शक मन ला बिल्कुल आप मन हा सुना दे रहिथेव एखर बारे में, एखर रचना कैसे होइस हे घलो बताए रहिथेव। और एकर रचना ला, चिकारा बाजे के रचना ला हमर स्वर्गीय प्रीतम पहाड़ी जी गुरु जी करे रहिस। अच्छा। वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर। धान लुवत म हंसिया पाए, कोदो लुवत म बछिया, धान लुवत म हंसिया पाए, कोदो लुवत म बछिया, रद्दा रेंगत म डौकी पाए, ओकर नाव मन बसिया, चिकारा बाजे। वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर। तो ये गीत म भरपूर सहयोग गायिका ये नीलू डोंगरे जी रहिस, है ना। तो बिन मुड़ी के बघवा संगी, बिन पूछी के गाय, बिन मुड़ी के बघवा संगी, बिन पूछी के गाय, बिन गोड़ के राउत बिचारा, वहू कुदावत जाय, चिकारा बाजे। वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर। केकरा ला तो बघवा कथे, मेचका ल कहिथे गाय, केकरा ला तो बघवा कहिथे, मेचका ल कहिथे गाय, सांप ला तो राउत कहिथे, उहू कुदावत जाय, चिकारा बाजे। वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर, वाह रे चिकारा बाजे चोहोरो हो मोर। ये गीत ला ना हमर गुरुजी प्रीतम पहाड़ी जी ह ये गीत ला लिखे रहिस, जेला मैं मोहन बघेल और नीलू डोंगरे के स्वर म एला हमन गाए रहेन। बहुत ही सुघर ये आप मन के गीत है बघेल जी। और आप मन के प्रोग्राम भी चलथे, पार्टी भी चलथे, तो बता रहिथेव आप मन के मंच के का नाम हवय और कहाँ-कहाँ आप मन ह मंच कर चुके हव? मैं ह गुरुजी, मोर मंच के नाम है दूज के चंदा लोक छत्तीसगढ़ी कला मंच, इंद्रपुरी नगर के प्रस्तुति। जैसे हमन जैसे प्रोग्राम करथे, बहुत प्रोग्राम है ना, अनगिनती प्रोग्राम है। अच्छा। जैसे अपन खेरथा विधानसभा, गुंडरदेही विधानसभा, खुज्जी विधानसभा, अंबिकापुर, है ना, हाँ। और देवरगांव, पपौड़ी, लसुना, करौंदी, राजेंद्र ग्राम, भटगांव, बिलासपुर, गौरेला, पेंड्रा, बहुत जगह प्रोग्राम देन गुरुजी, अच्छा, अच्छा। है ना। अब एती बर रायपुर क्षेत्र में तो प्रोग्राम बहुत दे हवन। हाँ। और आप मन के गीत संगीत के बात करिन तो अभी आप मन ह टोटल कतेक सारा गाना म आवाज़ दे चुके हो और आप मन ह पब्लिक मन के बीच म लॉन्च कर चुके हो? गुरुजी, मोर जैसे छत्तीसगढ़ी गीत हे, हाँ। और जस गीत हे, और पंथी गीत हे, हाँ। और होली गीत हे, बिहाव गीत हे, ये सबो गीत ला अगर जोड़त हन ना, तो कम से कम 500 गीत हो है, अच्छा। यूट्यूब में। हर कंपनी से निकलथे मोर गीत ह। हाँ। भी सीरीज से निकलथे, तोर अउ कई जगह कोरबा से निकलथे, हाँ। है ना? और तोर नटराज कंपनी से निकलथे, और तोर का बोलथे, जबलपुर सोना कंपनी से निकलथे, है ना? केके से निकलथे, आरके से निकलथे, और हमर वीणा स्टूडियो से निकलथे, कोड़ापुरी से निकलथे, बहुत से स्टूडियो से मोर गाना निकलथे। और बहुत शौकीन हूँ गाना गाए के मैं। अच्छा। बहुत ज़्यादा शौकीन हूँ। अभी मोर एक ठो गीत निकले हे, मया रे मया रे मया रे मया, मया रे मया रे मया रे मया, मया रे मया रे मया रे मया, मया रे मया रे मया रे मया। ये अभी कोड़ापुर से निकले हे। बहुत बढ़िया चलत हे। और हमर यहाँ से वीणा स्टूडियो से गीत निकले मोर अभी, जो ना बहुत सुंदर हे। और ओला गीत ल बतात हूँ। अरे बंगला, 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 अरे बंगला, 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 तोरे बंगला बड़े हे वो, दे दे किराया म मोला रानी, तोर बंगला बड़े हे वो, दे दे किराया म मोला रानी, तोर बंगला बड़े हे वो। अरे बंगला, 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 अरे बंगला, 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 अरे बंगला बड़े हे ना, दे दे किराया म मोला रानी, तोर बंगला बड़े हे वो, दे दे किराया म मोला रानी, तोर बंगला बड़े हे वो। गंवई गांव के मैं ह रहइया, पहिली आएंव सहर मा वो, पहिली आएंव सहर मा। डांट के तैं हा ले ले किराया, रहि जहूँ तोर घर मा वो, रहि जहूँ तोर घर मा। अरे बंगला, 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 अरे बंगला, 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 तोरे बंगला बड़े हे वो, दे दे किराया म मोला रानी, तोर बंगला बड़े हे ना। दे दे किराया म मोला रानी, तोर बंगला बड़े हे वो। वैसे बहुत से गीत गाए हूँ छत्तीसगढ़ी गीत में। अच्छा। हाँ। तो जम्मो गीत में आप मन के सबसे ज़्यादा कौन सा गीत ह हिट होइस हे, बता रहिथे, सबसे ज़्यादा कौन ह चलिस हवय? अभी सबसे ज़्यादा चलत हे मोर गीत चिकारा बाजे। अच्छा। तो जैसे गीत के आप मन ह रचना करिन हवे, ओखर बाद आप मन ह गाए ह, तो ओखर बाद आप मन ला कैसे टाइप के मया दुलार मिले ल चालू हो रहिस हवय? जहाँ जहाँ प्रोग्राम दे ल जातेंव मैं ह, वहाँ ये चिकारा वाले गीत के इतना फरमाइश, रायपुर जिला म, अंबिकापुर म, पेंड्रा म, गौरेला म, मरवाही म, राजेंद्रगांव म, देवरगांव म, पपौड़ी, करुंदा, लसुना, सब ज़्यादा से ज़्यादा डिमांड मोर इही गीत के रहिस, चिकारा बाजे। अउ एक गीत अउ गा रहे हूँ, ओहू गीत बहुत जोरदार चलिस। जी, ओहू ल सुना दे रहितेव। सस्ती म देहव नइ देवव उधारी, सस्ती म देहव नइ देवव उधारी, नइ देवव मैं निमार के। बिलसपुरिया बिही ताय रे, देहव मैं दू ठन डार के। बिलसपुरिया बिही ताय रे, देहव मैं दू ठन डार के। ये गीत ल ना शारदा चंदन जी के आवाज़ म रिकॉर्ड होय रहिस हे, बहुत बढ़िया चलिस हे गाना ह, है ना? और मैं एक ठो गीत गा रहे हूँ। अरे आना एती आना वो, कहाँ तैं जाबे बता ना वो, तोरे नखरा दिखत हे हजार, 2 रुपया ले ले ए रिक्शा वाले, जाना हे गोल बाजार। 2 रुपया ले ले ए रिक्शा वाले, जाना हे गोल बाजार। एमा मोर साली रहिस, हेमिन भारती, ओकर दुनों हमन ये गीत ल गाए रहेन। लेकिन ये 35 साल पुराना गीत, जब ये गीत निकलिस ना, तब रिकॉर्ड तोड़ चले रहिस अपन जमाना में। अच्छा। हाँ। तो बघेल जी, जैसे कोई भी कलाकार होथे, ओखर आघू बढ़े म एक विशेष आदमी, एक विशेष इंसान के सहयोग होथे, योगदान होथे, तो आप मन के आघू बढ़े म काखर मन के सहयोग रहिस हे, कौन ला आप मन ह श्रेय देना चाहव? नहीं से मोर आगे बढ़े के श्रेय ना प्रीतम पहाड़ी गुरु जी के रहिस। अच्छा। बहुत ज़्यादा मोला ये चाहत रहिस कि बेटा ल मैं कलाकार बनावंव अउ अच्छा शिक्षा दंव। वैसे मैं पंडित विद्याशंकर जी के रचना बहुत गाए हंव अउ प्रीतम पहाड़ी जी के पूरा रचना गाए हंव मैं ह। जतका रचना आज तक गाथंव, अभी तक प्रीतम पहाड़ी जी के पूरा रचना हे। अउ गुरु जी के श्रेय बहुत मोर ऊपर आशीर्वाद रहिस। और साथ साथ म हमर छत्तीसगढ़ के दाई ददा भाई बहिनी मन के भी मया दुलार रहिस, जे मोला अच्छा पसंद करिन, मोर गीत ल पसंद करिन। बहुत सारा गीत गाए हंव मैं, पंथी गीत, सतनाम ग्रंथ भाग 1, सतनाम ग्रंथ भाग 2, सुंदरानी जी के यहाँ गाए हंव भाग 3, और लहरत हे झंडा सतनाम के, सतनाम के आरती, सतनाम के जोत, गिरौद वाले बाबा, बहुत पंथी गीत भी मैं 100-150 गाए हंव करीब। अच्छा। हाँ। तो बघेल जी, आप मन ले ये संगीत लाइन में काफ़ी टाइम हो चुके हे, काफ़ी आप मन ला अनुभव तको हो चुके हवय। त जतेक भी अभी हमन ला संगीत प्रेमी मन ह देखत हे, एमा कुछ नवा नवा कलाकार भी हवय, जो मन ह संगीत के प्रति अभी जुड़त हवय। कुछु आप मन ह उंखर लिए आघू बढ़े बर प्रेरणादायक बात बता रहिथे कि ये संगीत लाइन ह कइसे हवय और एखर से आगे बढ़े के लिए का का तैयारी होना चाही, आप मन ह बताए रहिथे। मैं ये चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार भाई मन जतना आगे बढ़ना चाहे, आगे बढ़े। ये ह कलाकार एक कलाकार होथे, न वो कलाकार छोटे होय, न वो कलाकार बड़े होय, ओकर नाम सिर्फ कलाकार होथे। और हम चाहथन कि हमर छत्तीसगढ़ के नाम आगे बढ़े और अच्छा अच्छा गीत गावें और हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करें। अच्छा। और जतेक भी अभी संगीत प्रेमी, जतेक भी हमला देखत हे, ओखर मन से आप मन ह और कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा, कुछ बात अउ आप मन ह कहना चाहा? नहीं, मैं ये चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के जो भाषा हे, दाई, दीदी, बहिनी, दाई, ददा, काकी, कका, है ना, एकर जो मया दुलार हे, ओला छत्तीसगढ़ी म सही वचन से बोलें और अच्छा गीत गावें। अभद्र गीत गाए से मजा नहीं आवे, शुद्ध गीत गावें। हाँ। और हमर चैनल के बारे में अउ कुछ कहिहो आप मन ह? नहीं, मैं आप मन के चैनल में जुड़े हूँ, ये मोर सौभाग्य के बात है कि आप मन के चैनल में मोला आए के मौका लगिस। मैं चाहत हूँ कि आप मन के चैनल में मोला बार बार आए के मौका लगे। और धन्यवाद, बार बार धन्यवाद, आप मन मोला मौका देव, एकर सेती आप मन के सदा आभारी हूँ। जी, आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो मन ह आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच म रखे हव। तो हमन चाहत हन हमर चैनल बर भी एक असन सुग्घर असन गाना सुनाते, फिर आप मन से हमन ह बिदा ले रहितेन। गुरुजी, देखो, है ना, हमर छत्तीसगढ़ के चैनल, का नाम वाले हो आप मन? मनोहर पटेल। मनोहर पटेल। पटेल जी, आप मन दिन के दुगना, रात के चौगुना तरक्की करो, और हमर छोटे बंधु, बड़े बंधु, कलाकार मन से आप मन हमेशा मिलत रहो और सबके जानकारी लेवो, यही मोर आशा है। तो चलो संगवारी हो, ऐसे ही कोनो अउ नवा पहुना के साथ गोठ बात करते हुए मिलबो। तब तक के आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।